ସତ ହବ ଯେତେ ପାଉଣା ଦେଲେ ଚଳିବ ସାତ ସପଟ ସତ ହବ ରଙ୍ଗ ପୁରିଲେ ଏଠି ମନ ଉଧାର ସଗୁନି ଭାଙ୍ଗିବ ଆଜି ସୁନା ସଂସାର জীবনর অস্থি কঙ্কাল নেই বঞ্চি রয়েছি কেবল প্রতিশোধনে বাসা জীবনর প্রত্যেক মুহূর্তে প্রতিধ্বনিত হয়ে শকুনি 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 मोर पिता गांधर्षण कहूँ पुत्र अरे शकुनी तोर मन अच्छी ना से दिन कथा पाषाण गृह अनेस्पत भ्राता को से अत्याचारी राजा दुर्योधन हार अनिद्री सुखी सुखी मारी देछि से अरे तो भातृगण आउ तो पितृदेव से अनंत आकाश चाहिए से अत्याचारी राजा दुर्योधन वक्ष रक्त पान करने तू दे पारिबु तोर भातृ पितृ मानकु से अत्याचारी राजा दुर्योधन वक्ष रक्त दे पारिबि बाबा दुर्योधन शकुनी जीवनर अरे आसिला बेले जीवनर प्रति मुहूर्तरे शयने सपने जागरण हुए प्रतिध्वनित हुए शकुनी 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 सोर शकुनी मु आसिला बेले जिते बेले मो मल्ली देहांत मोर हेई गला से अत्याचारी राजा दुर्योधन पाषाण कक्षरी सेते बेले तते महाभारतर दुईटी मारणास्त्र देइथिली मो बाम हस्तर पव करिबु तु पसा ओ डान हस्तर पव तु करिबु पाली ए पसा पाली साहचरी परास्त करिबु पांडव मानकु द्रौपदी को विमर्शन करिबु सभा मध्य तो से अत्याचारी राजा दुर्योधन पासे रही नेबु ता ठारो चूड़ांत प्रतिशोध ए महाभारत युद्धरे सृष्टि करिबु रक्त रंगा भारत खाली गुरुकुलर ए मंत्र ही प्रकृति कंठर प्रतिध्वनित हुए हे भक्तवृंद তুমি মানে নিশ্চিন্তরে রুহ
କୁକୁର ରକ୍ତରେ ବଞ୍ଚାଇ ଛାଡ଼ି ଯାଇଛ ଏକାକୀ ନେବା ପାଇଁ କୌରବ ମାନଙ୍କ ଠାରୁ ଖାଲି କୁରୁକୁଳର ଧ୍ୱଂସ এই মন্ত্র হি প্রকৃতি কণ্ঠরু প্রতিধ্বনিত হে ভদ্রবৃন্দ তুমি মানে নিশ্চিন্তরে রুহ তোমারি মানক পুকুর রক্তরে বঞ্চাই ছাড়ি যাইছ হে শকুনিকু একাকে নেবা পাই কৌরব মানক ঠান ধ্বংস এই মন্ত্র এই শোনা যায় সেই পাষাণ কক্ষর কথা শোনা যায় অস্থি কঙ্কালর আর্তনাদ দেখা যায় করুণ চিত্রর হাহাকারর ভয়ঙ্কর তুমি অপেক্ষা করো পিতা তোমার ক্রোধানলে নির্বাপিত করাইবি দুর্যোধন রক্তে এ মধ্যে হଉଛି শকুনিয়া যাই পড়ি পাউছ হেব হস্তি দুর্যোধন আস্তে আস্তে হস তা নহলে হোশ উড়িଯିବ কে তুমি পাণ্ডব ମାନଙ୍କ ସଖା ଆଉ ତୁମର ଭଣଜା କହିଲେ କିଛି ଅତୃପ୍ତି ହେବ ନାହିଁ ও ଆସିଛ ପ୍ରଭୁ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ଏତେ ଦିନ ପରେ ଏ ଶକୁନିର ଜୀବନକୁ ସ୍ୱାର୍ଥକ କରିବାକୁ ଆସିଛ ତେବେ ପ୍ରଣାମ ଘେନ ଏ ମାମୁର নমো ব্রহ্মণ্যে দেবায় ব্রহ্মণ্যে জগদ্ধিতায় চে কৃষ্ণায় গোবিন্দায় নমঃ কৃষ্ণায় গোবিন্দায় নমঃ ପୂର୍ଣ୍ଣ ହବ ତୁମ ଭାତୃମାନଙ୍କର ଅତୃପ୍ତ ଆତ୍ମା ପୂର୍ଣ୍ଣ ହବ ନିଶ୍ଚୟ ତୁମର ପ୍ରତିଜ୍ଞା କେବେ ଶକୁନିର ପ୍ରତିଜ୍ଞା ଆଉ ତାହାର ସହସ୍ର ଅତୃପ୍ତ ଆତ୍ମା ହଁ ଶକୁନି ପୂର୍ଣ୍ଣ ହବ ନିଶ୍ଚୟ ତୁମ ଭାତୃମାନଙ୍କର ଅତୃପ୍ତ ଆତ୍ମା ପୂର୍ଣ୍ଣ ହବ ନିଶ୍ଚୟ ତୁମର ପ୍ରତିଜ୍ଞା ଆଉ ତୁମେ ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାର সেই ପଶା ଖେଳର ଆୟୋଜନ କର ତା ନହେଲେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନର ଉନ୍ନତ ମସ୍ତକଟା ଭୂପତିତ ହେବ ନାହିଁ হে অন্তর্যামী প্রভু নারায়ণ তোমার ইচ্ছা পূর্ণ হেউ প্রভু তোমার ইচ্ছা পূর্ণ হেউ না না শকুনি ତୁମର ହିଁ ଇଚ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ না প্রভু তোমার ইচ্ছা যাহা তাহা হেব ହେବ নিশ্চয় ତେବେ
आशीर्वाद करंतु प्रभु परित्रणाय साधुने विनाशाय चतुर्श्रुते धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे संभवामि जुगे जुगे। उठ उठ शकुनी तुम्भे रहिल कौरव मानक पक्षे आ मु रहिली तुम पाई पांडव मानक पक्षे तुहे मिसे पूर्ण करिबा एही महारण यज्ञ आउ सही दिन देखिब समग्र जगत हसे दुर्योधन कांदे द्रौपदी द्रौपदी आउ अर्जुन रथरे मु निजे श्रीकृष्ण सारथी तो आरंभ हेला महाभारत जुगे जुगे हे वासना धर्मराज धर्म को स्थापी में जसरथी